मैं देखे हंव तेन सही हे का? सही होही त हमर जिनगी संवर जाही। अरे कहाँ जात हस रे? जा नोनी ल स्कूल छोड़ के आबे। ए, आत हंव मैं, कनी काम हे, आत हंव, आत हंव। बाबा, मोला एक हफ्ता होगे, एक ठन चीज ह सतावत हे। हाँ, का चीज हे? हमर बारी म बटुआ हे बाबा, फेर मोला नइ लगे वो सही म हवय कहिके। नहीं, ओह हवय, ओला तोर तीन पीढ़ी तोर आसाराम बाबा ह गड़िया हे। ओह मोर रोज सपना म आथे, ओ खोल के देखथंव त फेर गायब हो जाथे। ए दरी कुछु नइ होवय, जा तैं ओला हेर, ओ बटुआ म तोर सात पीढ़ी के जिनगी बन जाही। हव, सही कहत हस। ले मैं ओला हेर के लाहूं। ओ बटुआ म लाल के कपड़ा बंधा हे, ओला तैं हेरे के कोशिश झन करबे, नहीं तो तोर पूरा मेहनत बर्बाद हो जाही। अउ ओ बटुआ ला तैं मोर तीर लाबे, मैं तोला भार के दूहूं, अउ एक ठक सिक्का ओमा के मैं रखहूं, ले जा। ए दे आ गेन, चला खनबो। अरे नइ खनन रे भाई, रहितिस त फेर बइगा हेर के नइ लेग जातिस। चुपचाप रहे बर नइ हे, चला खना। थक गेन भाई, एक हाथ खना गे तभो नइ दिखत, वो बइगा सारा लबरा हे। तुमन ला खनना हे कि नइ खनना हे? हाँ, खनबो, खनबो। ले ना हेर के देख ना कतेकन सोन चांदी। अरे बइगा मना करे, अभी ये बइगा तीर लेगना हे। ओ का जानही निपोर बइगा ह, ओकर धरे बर आय महूं ल थोड़ बहुत मिल जाही के खोल। नइ हेरन ना यार, बइगा झन हेरबे केहे हे। भारी डर्राथस, खोल। बर्बाद हे टूरा मन। ये क्या हो गया? हाथ म आय मछली पानी म ढील देत रे।